थर भेटुन जे गोठ मयारी खां असांजे प्यारे दोस्त जमील अहमद जुणेजो जी चूंड शफीक जान थेबे जो खूबसूरत गज़ल। थदा रेट थरजा भुलिया कोन हूंदई करे याद गोड़ा जलिया कोन हूंदई। थदा रेट थरजा भुलिया कोन हूंदई करे याद गोड़ा जलिया कोन हूंदई। ज़मानो घणो रुलियो तूं बि हूंदे, ज़मानो घणो रुलियो तूं बि हूंदे, असां जहिड़ा माण्हू मिलिया कोन हूंदई। थदा रेट थरजा भुलिया कोन हूंदई करे याद गोड़ा जलिया कोन हूंदई। जॾहिं कंहिं बि माण्हू पुछा हाल हूंदा, जॾहिं कंहिं बि माण्हू पुछा हाल हूंदा, हूंदई वात बंदि चप खुलिया कोन हूंदई। थदा रेट थरजा भुलिया कोन हूंदई करे याद गोड़ा जलिया कोन हूंदई। इहा जान थेबे खे अञा पक आहे, इहो जान थेबे खे अञा पक आहे, अञा उमेदूं आसरा पलिया कोन हूंदई। थदा रेट थरजा भुलिया कोन हूंदई करे याद गोड़ा जलिया कोन हूंदई। हा करे याद गोड़ा जलिया कोन हूंदई।